आपण मैंने मंदिर जाउछंती मंदिर रे भोगराग करिवा परे नड़िया बाड़ौछंती जेतेबेले नड़ियाटा बाड़ांती जण जनकर नड़िया पचा पड़े नाई जेतेबेले पचा पड़े मन बुझेइबा पई पूजक महाशय कहि दियंती आ तो भाग्य केड़े भल रे तो नड़िया पचा पड़ला आज्ञा पचा पड़ले भाग्य भल नाई जदि पचा पड़ले भाग्य भल लोक माने तो खोजी खोजी पचा नड़िया नहीं कि बाड़ांते प्रभु पाखे नाई कथा सैया नुह पचा पड़ाटा भल नुह नड़िया पचा पड़ा यहाँ आम मानकर मानसिकता आमे माने चिंता करते नड़िया पचा पड़ा काले क्षति हम ना से कथा नुह नड़िया भितर कौन भगवान पशिंट ना आपण पशिंट कथा सैया नुह जदि नड़िया पचा पड़े तेरे मन रखु द्वितीय नड़िया आणिकी बाड़ेबा अपेक्षा मुंडरे गोटे गुआ छुई ठाकुर पाखे थोई दिंतु प्रतिकार हो गला दोष कटिजी कथाटा मन